ده عشان ما ده زي ده كتر يعني لقى قاشا यार रेडी यार यू पिक्चर तो ना वो बस आओ बस करो ورا شلال دلو بس كم زي ما على قدر اسمه سيوك ها कम दिना उस तेरा लिया तस्वीर हुई इधर करा कुछ है जो तस्वीर डालो मैं तस्वीर ये मां जाम मो बस रेडी का परवाइदा अरे bunlar da समझना रोजगार जे सही देखा बस कोणा द्यायचं जरा थोडं लावतो तर प्रॉपर नाही